जाथे। सीएम सर भी हमर वीडियो ला देखथे, फेसबुक के माध्यम से वायरल हो रहिस हे, 3 दिन के अंदर जो है पानी के समस्या रहिस हे, वो ठीक होइस, वहाँ बोर खनाइस हे हमर दल्लीराजहरा शहर में। तो हमन अभी शुरुआत करत हन, आप मन के अगर सहयोग रही तो हमन आने वाला टाइम में बहुत आगे तक जाबो। जय जोहार। जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। आज के यूट्यूब मीटअप कैसे रही? बहुत सुंदर। बिकट मजा आइस। अति सुघर। अति सुघर। तो संगवारी हो, हमर साथ में एक अउ भाई हे, जेन मन ह यूट्यूब चैनल चलाथे और साथे साथ वो साइकिल में भ्रमण करथे और आज इहाँ यूट्यूब मीटअप होथे, वहाँ इहाँ पहुँचे हे। हमन एक भाई से भी मिले हन, ओकर बारे में जाने हन। अब हमन एक अउ भाई हे, जेकर से बात करबो और का कुछ हे पूरा डिटेल में आप मन ला बताही। आप मन के बहुत बहुत स्वागत। हाँ जी। आप बताओ, आप मन अपन परिचय दो और बताओ कि कैसे आप मन साइकिल में घूमे के प्लान बनाए हो ये जमाना में, जब 5G के जमाना है। हाँ, मोर नाम है सूरज करियारे और हाँ, मोर नाम है सूरज करियारे और मैं यहाँ एक ठो ब्लॉगर हरों, मतलब मैं जगह जगह ट्रैवल ब्लॉग बनात रहे हूँ, ठीक है। त लगभग मैं पूरा छत्तीसगढ़ घूमे हूँ, अपन बाइक से घूमे हूँ, लेकिन जब मैं अलग अलग जगह में छत्तीसगढ़ के हिस्सा में जब गए हूँ, तो वहाँ ना मोला खूबसूरती तो नजर आइस का, हमारा छत्तीसगढ़ बहुत खूबसूरत है, लेकिन साथ ही साथ वहाँ बहुत सारा समस्या भी है। तो मैं सोचे हूँ कि एक्चुअल में एक सॉफ्टवेयर इंजीनियर हरों, मतलब मैं कंप्यूटर में मास्टर डिग्री मोर करा, त वो डिग्री रहे के बावजूद मतलब मोर इंटरेस्ट जो है ना नेचर से बहुत लगाव रहिस, त मैं पूरा घूमे हूँ और घूमे हूँ त बहुत अच्छा लगिस और ब्लॉगिंग बनात रहे हूँ, नेचर खूबसूरती सब ला दिखात रहे हूँ। दिखाए के साथ साथ का होइस कि जब मैं वो बस्तर एरिया, वो ऐसे आदिवासी एरिया में गए हूँ, जिहाँ मोला बहुत सारा समस्या दिखिस कि आदमी मन ला जो है कमी नजर कमी, हाँ, मतलब आदमी मन ला रोजगार के बहुत ज़्यादा जो है कमी नजर आइस मोला, साथ ही साथ जो है पानी के समस्या और बहुत सारे ऐसे समस्या है, रोड के समस्या, घर नहीं है उनकर मन कर सरकारी योजना वाला, तो बहुत सारा समझ आइस। तो वो सब ला सोच के मैं का करे हूँ कि एक पत्रकारिता के कोर्स करे हूँ और जेकर द्वारा मोर खुद के एक ठो मैं चैनल बनाया पत्रकारिता में, बीजेएमसी कोर्स करे के बाद में। और अभी मैं वो चैनल के मुहिम ऐसे चालू करे हूँ, मतलब 350 किलोमीटर लगभग दल्लीराजहरा से राजनांदगांव, भोरमदेव, कवर्धा होते हुए मैं आया हूँ बिलासपुर। और ये यात्रा के रहिस नाम अधिकार यात्रा, जेमे मैं लगातार साइकिल से अपन आया हूँ। और आत आत जितना समस्या है, जो ग्राउंड लेवल के समस्या है, जो जनता मन से हमन बात करेन, वो हमर चैनल जेकर नाम है हमर अधिकार, ओमे जितना जनता है, जितना जन से हमन मिलेन गाँव वाला मन से, वो ग्राउंड लेवल के रिपोर्ट एकदम सच्चा, जो जहाँ तक हर मीडिया नहीं पहुँच पाए, ओला पहुँचे के कोशिश करे हन। और इसी तरह से मतलब जहाँ जहाँ जात रहे आप मन, तो वो जो गाँव वाले हैं, जेकर ऊपर समस्या है कुछ ऐसे, तो ओकर बारे में भी आप मन वीडियो कंटिन्यू जानकारी लेके वीडियो बना रहे हैं। हाँ, हाँ, हमन मतलब ट्रैवल करने उद्देश्य नहीं रहिसे, हमन जानकारी लेते हुए आयन। हाँ, और ओला पूरा हमन डालथन भी हमर चैनल में। वो हमर चैनल खासकर बालोद जिला में ज़्यादातर चलथे, त ओकर प्रभाव भी बहुत ज़्यादा है। सीएम सर भी हमर वीडियो ला देखथे, फेसबुक के माध्यम से वायरल हो रहिस, त 3 दिन के अंदर जो है पानी के समस्या रहिस हे, वो ठीक होइस, वहाँ बोर खनाइस हे हमर दल्लीराजहरा शहर में। तो हमन अभी शुरुआत करत हन, और आप मन के अगर सहयोग रही तो हमन आने वाला टाइम में बहुत आगे तक जाबो। बिल्कुल संगवारी हो, जैसे कि भाई बताइस हवय कि अतना मेहनत करत हे और गांव-गांव जाना, साइकिल में घूमना, ये बहुत बड़ी बात है। और साथे साथ सीएम साहब ह एकर वीडियो ला देख के वो जो समस्या रहिस हे, वोला कहा जाए तो हल करिस हे। तो ये बहुत अच्छा बात है कि एक युवा वर्ग मन ह आज वीडियो बनात हे यूट्यूब के माध्यम से और सरकार तक ये बात पहुँचत हे। तो बिल्कुल आप मन एला, भाई ला सपोर्ट करो, मदद करो और बस मया दुलार आशीर्वाद बनाए रखो। का कहना चाहते हो दर्शक मन ला लास्ट में? हाँ, आप मन भी भैया के चैनल ला सपोर्ट करो। भैया भी बहुत बढ़िया वीडियो बनाथे, मैं देखता हूँ इनकर वीडियो ला, तो बहुत अच्छा लगथे और बहुत अच्छा काम करत हे हमर छत्तीसगढ़ बा और छत्तीसगढ़ के जनता मन बा। धन्यवाद। तो संगवारी हो, भाई के चैनल के लिंक मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में दे देता हूँ, आप मन ह जाके वहाँ विजिट करो, सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो और सावधान रहो, सुरक्षित रहो और लेवत रहो आनंद। धन्यवाद। जय।